ब्रियासिटी वार्ड नंबर 1 वासी कलोड़ा बरादरी जी समेत मर्दन औरतुनि मासूम ॿारनि सां गॾु ब्रियासिटी पुलिस जे मुबैना ज़्यादतियुनि ऐं इंतक़ाबी कार्रवाई न करण ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी मेन चौक ते धरणो हणी प्रेस क्लब ॾाढो मुज़ाहिरो कयो वियो। कलोड़ा बरादरी जे एहतिजाज कंदड़ औरतुनि पाक किताब खणी हायर सेकेंडरी स्कूल खां एहतिजाजी रैली कढी मेन चौक ते धरणो हणी वेही रहिया। जिते धरणे बाद रैली जी सूरत में ब्रियासिटी प्रेस क्लब पहुची सख़्त एहतिजाज जी मुज़ाहिरो कयो वियो। एहतिजाज कंदड़ ब्रियासिटी पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी करे SSP नौशर फ़िरोज़ जे ऑफिस आॾो एहतिजाज करण जो चिताव पिणु ॾिनो। इन मौक़े ते पाक किताब खणी एहतिजाज जी मुज़ाहिरो कंदड़ ग़ुलाम सरवर कलड़ो, मसमात अमीना कलड़ो, मसमात शबीरा कलड़ो ऐं ॿियनि दाहिंदे ॿुधायो त कुझु महीना अॻु पुलिस ऑफिसर सब इंस्पेक्टर अब्दुल गफ़ूर नाइच, पुलिस एहलकार रशीद नाइच, मेहताब नाइच, मुमताज़ कज़ाक ऐं ॿियनि राति जी उंधाई में हथियारनि जे ज़ोर ते ज़बरदस्ती असांजे घर में दाख़िल थी फुर लुट करे असांजी नियाणी नजमा कलड़ो खे अगवा करे खणी विया हुआ, जंहिंजो केस हाई कोर्ट जे हुकुम ते हिकु ॾहाड़ो अॻु ब्रियासिटी थाणे ते मसमात शबीरा कलड़ो जी फरियाद ते अगवा कंदड़ पुलिस ऑफिसर ऐं एहलकारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो। जे बाद ब्रियासिटी पुलिस सां मथां ॾबड़जी पई आहे। हुननि ॿुधायो त ब्रियासिटी पुलिस इंतकामी कार्रवाई कंदे असांजे दुकान ते वेठल नौजवान अमीन कलड़ो खे नाहक खंबे थाणे ते खणी वञी नशे आवर सोपारियुनि जे कूड़े केस में चालान करे लॉकअप करे छॾियो। हुननि IG सिंध पुलिस DIG शहीद बेनज़ीराबाद SSP नौशर फ़िरोज़ सेशन जज नौशर फ़िरोज़ समेत वस वारनि खां मुतालबो कंदे घुर कई त नौजवान मथां दाख़िल कूड़ा केस ख़त्म करे पुलिस जे ॾाढ ज़ुल्म खां बचाए तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ फराहम कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।